अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼो के विलाग सां गॾु हाज़िर आहियूं। अॼो के विलाग में पाण ॿिनि अहम मौज़ूअनि ते गुफ़्तगू कंदासीं, जिन में सिंध काबीना में थियल रदोबदल आहे ऐं उन सां गॾोगॾु ख़्वाजा आसिफ़ पारां ॿ जेके धमाका कयल आहिनि उन्हनि खे धमाको ई चई सघिजे थो। हिकिड़ो त हुन मेहदी हसन जहिड़े जर्नलिस्ट खे इंटरव्यू ॾिनो आहे, जंहिंमें तमामु घणा जेके आहिनि लूप होल्स आहिनि, खाल आहिनि ऐं उहो खाल उन छॾिया आहिनि। उन सां गॾोगॾु उन पंहिंजे पोयां उन में जनरल असेंबली में ख़िताब दौरान शमा जूणे जो जहिड़ी जेका कंट्रोवर्शियल फिगर आहे उनखे विहारियो आहे। शमा जूणे जो कोटड़ी सां तालुक़ रखे थी, पर हिन वक़्तु काफ़ी वक़्त खां हू लंडन में रहाइश पज़ीर आहे। हाणे इन्हनि शमा जूणे जे बैकग्राउंड ते उन ते बि वधीक ॻाल्हायूं था ऐं ख़्वाजा आसिफ़ साहब जे उते, पर शुरूआति असां कयूं था सिंध काबीना में थियल रदोबदल सां। जॾहिं बि सिंध में रदोबदल थींदी आहे, काबीना में नवां नाला अचणु शुरू थींदा आहिनि, त असांजा केतिरा ई मोज़ज़ ऐं मुतबर माण्हू बि इहो चवंदा आहिनि त साईं ब्रेकिंग न्यूज़ आहे ऐं नवां चहिरा मुतारिफ़ कराया पिया वञनि। चेयरमैन साहबु जेको आहे सो मुतमिन आहे काबीना जे फ़ैसिलनि मां, काबीना मां मुतमिन आहे, उन्हनि जे कम कार्यनि मां मुतमिन आहे। ऐं इहो तासिर ॾियण जी कोशिशि कई वेंदी आहे त जॾहिं बि सिंध काबीना में का तब्दीली ईंदी त सिंध में को वॾो इनकलाब अची वेंदो। सिंध में खीर जूं नदियूं वहणु शुरू थी वेंदियूं ऐं शींहं बकरी जेके आहिनि उहे गॾु चरंदा, अहिड़ो अमुन थी वेंदो। हक़ीक़त जो इन सां ज़रे बराबरि बि तालुक़ु न हूंदो आहे। हक़ीक़त जो इन सां को तालुक़ु ई न हूंदो आहे जेको माण्हू सम्झंदा आहिनि। इक़्तिदारी ऐवाननि खे वेझो रहंदड़ माण्हू इहो सम्झनि था त हिन वक़्तु वज़ारतुनि जी जेका विर्छ आहे उहा न त उन्हनि जी क़ाबिलियत ते आहे, त उन जी क्वालिफिकेशन छा आहे, ऑक्सफोर्ड जो पढ़ियल आहे या जेको आहे सो एचिसन कॉलेज जो पढ़ियल आहे या किथां जो पढ़ियल आहे, उन सां को तालुक़ु न आहे, न ई को PhD होल्डर उन जी ज़रूरत आहे। ॿी ॻाल्हि जेका अॻु में हूंदी हुई पीपल्स पार्टी में, त कुर्बानियूं ॾींदड़ जेके कारकुन ऐं अॻुवाण आहिनि उन्हनि खे अॻियां आणे उन्हनि खे जेको आहे सो नवाज़ो वेंदो हुयो। उन्हनि खे जेकॾहिं उहे अहल हूंदा हुआ त मिनिस्ट्रियूं ॾिनियूं वेंदियूं हुयूं, जेकॾहिं उहे थोरा घटि अहल हूंदा त एडवाइज़र रखिया वेंदा, उन्हनि खां घटि वारनि कारकुननि खे वरी नौकरियूं ॾिनियूं वेंदियूं हुयूं। पर हिन वक़्तु इहा अहिड़ी का बि सूरत हाल न आहे। टीं ॻाल्हि जेका आहे उहा इहा थींदी आहे त कारकर्दगी न ॾेखारे सघंदड़ वज़ीर जेके आहिनि उहे फारिग कया वेंदा। सिंध में तव्हां इहो केतिरियूं हवाले सां ॿुधो हूंदो त सिंध काबीना में कारकर्दगी न ॾेखारींदड़ वज़ीरनि खे हटाए वेंदो। मां सिर्फ़ु इहो सुवालु कंदो आहियां उन्हनि दोस्तनि खां जेके पुछंदा आहिनि, मां चवंदा कंहिं में हिमत आहे त सिंध जी सिहत जी वज़ीर खे जेको आहे सो हटाए ॾेखारे। सिंध में सिहत खाते जे कारकर्दगी खां तव्हां सभु माण्हू वाक़ुफ़ु हूंदा। इस्पतालुनि में कहिड़ो असरु आहे, केतिरियूं दवाऊं जेके आहिनि उहे मुहैया आहिनि ऐं स्ट्रेचर कहिड़ा माण्हुनि खे मिलियल आहिनि, कहिड़ियूं शयूं मिलियल आहिनि, पर उनजे बावजूदि कोई न चवंदो। त ईअं ई असांजे जे माण्हुनि वठी इहे हुल हुलाया त बाबा सिंध काबीना में रदोबदल थिए पई, उन में ख़ासि करे ॿ नाला जेके उहे ॾिना पिया विया त फलाणो वज़ीर दाख़िला थो थिए ऐं उनजी जॾहिं ऐवान सदर में सदर आसिफ़ अली ज़रदारी साहब सां मुलाक़ात थी, उन फोटू वोटू कढाया त सभिनी इहो चयो साईं हाणे असां वारो भोतार जेको आहे सो वज़ीर दाख़िला थींदो। ज़ियाल अंजार मां मुतमिन न आहिनि, उन करे मालकान मुतमिन न आहिनि, कारकर्दगी जो मसइलो आहे। भई ज़ियाल अंजार मां मुतमिन कीअं न आहिनि? ऐं तव्हां कंहिं ऐलान कयो आहे कंहिं पार्टी में मीटिंग में, को जमहूरी अंदाज़ में हूंदो आहे त बाबा गॾियल पार्टी इजलास थियो, उन में थियो वज़ीरनि जी जेका कारकर्दगी आहे उन ते का ॻाल्हि ॿोल थी आहे, बहस थियो आहे, उनखां पोइ इहो फ़ैसिलो थियो आहे। ईअं त आहे कोन। पार्टी फ़ैसिलो जमहूरी अंदाज़ में कोन कंदी आहे, पार्टी जा जेके सरबराह आहिनि उहे उन्हनि जो ई इस्तेहकाक आहे, उहे ई चूंडींदा आहिनि त वज़ीर केरु थिए। ऐं तव्हां ॾिसंदव त वज़ीर दाख़िला जी चेंज लाइ केतिरियूं ई जेको शयूं उन्हनि माण्हुनि ग्राउंड ॾसियूं पए त भई मोरो जहिड़ो वाक़ियो थी वियो आहे, उन में माण्हू जेके आहिनि शहीद थिया आहिनि। उन सां गॾोगॾु सांघड़ में वाक़ियो थियो ज़मीनी तकरार ते, उन सां गॾोगॾु ॿियूं शयूं आहिनि, अमन अमान। ख़ुदि केतिरा ई माण्हू हिन वक़्तु ताईं असां वटि सिंध में बदमनीअ जी बाहि में सड़ंदड़ आहिनि। उतर सिंध सॼो अॼु बि ॾींहं ॾिठे जो धाड़नि फुरुनि चोरनि लुचनि लोफरनि जे हवाले आहे। पर मजाल आहे जो केरु सुवालु पुछे त अहिड़ी सूरत हाल में जॾहिं कोई माण्हू चए पियो त वज़ीर दाख़िला चेंज थींदो, हर कंहिं इहो पियो सम्झो त वाक़ई मतां चेंज थिए। उन्हनि वीचारनि खे इहा ख़बर ई न आहे जेके इहा ॻाल्हि कनि पिया त मयार कहिड़ो आहे, काबीना में तब्दीलीअ जो मयार कहिड़ो आहे, कहिड़े मयार सां तब्दील थो थिए, माना हुन जी क्वालिफिकेशन कहिड़ी आहे। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मालिकनि जी रज़ामंदी, मालिकनि ऐं उन्हनि जे बि असुलु मालिकनि जी रज़ामंदी, उन जी रज़ामंदीअ सां वज़ीर आहे हर को। हा, खाता तब्दील ज़रूरु थिया आहिनि मुख़्तलिफ़ वज़ीरनि जा, जिन में जेको आहे सो ख़ासि करे तव्हां ॾिठो हूंदो त सईद गनी जो खातो तब्दील थियो आहे। सईद गनी जे भाउ फरहान गनी सां मसइलो थियो ऐं उहो गिरफ़्तार बि थियो, वज़ीर जो भाउ गिरफ़्तार थियो।
मां इहो चवंदा सईद गनी त शुकुर करे जो उनजे भाउ जे करे उनखे क़ुर्बानी ॾियणी पई। सईद गनी पंहिंजे भाउ जे करे वज़ारत विञाई, इहा क़ुर्बानी ॾिनी, ऐं इहो शुकुर बि करे त पीपल्स पार्टी पाण सईद गनी सां बीही रही ऐं हुनखे काबीना में शामिलु रखियो। न त अॻु में ईअं थींदो आहे ऐं थियो आहे सिंध में, उनजी वज़ारत ई हली वेंदी आहे जिन इन्हनि क्वार्टर्स सां जेको आहे सो अटकायो आहे। इहो मसइलो फरहान गनी वारो जेको आहे उहो सादो सूदो मसइलो कोन हुयो, उहो एतिरो त मुंझाईंदड़ मसइलो हुयो जो सदर पाकिस्तान आसिफ अली ज़रदारी खे पाण कराची अचिणो पियो ऐं बिलावल हाउस में राति देर ताईं मीटिंगूं करे उन मामले खे ज़मानतूं ॾेई सभु शयूं करे उनखां पोइ हुन चयो त बाबा कुझु ई वक़्त खां पोइ असां इहा बल्दियात जी वज़ारत जेका आहे सा सईद गनी खां वापसि वठंदासीं, ऐं उहा वापसि वठी करे सईद गनी खे बि काबीना में रखियो वियो। पीपल्स पार्टी इहो पंहिंजे कारकुन जी मालिकी ज़रूरु कई, न त हुनजी वज़ारत ज़रूरु वञे हा फरहान गनी वारे वाक़े में। ॿी ॻाल्हि इहा थी त उहा वज़ारत मिली सैयद नासिर हुसैन शाह साहब खे, जंहिंजे लाइ समूरी ख़ासि करे कुझु सहाफ़ी हल्कनि एतिरी हाइप क्रिएट कई त उहो CM जो कैंडिडेट आहे ऐं चीफ मिनिस्टर थियण वारो आहे। इहे इन जे करे बि अफ़वाह हलिया ऐं उन्हनि अफ़वाहनि ज़ोर पकड़ियो जो काफ़ी वेझो आहे नासिर हुसैन शाह साहिबु आसिफ अली ज़रदारी साहिब खे, उन सां गॾोगॾु पंहिंजे पार्टी चेयरमैन खे ऐं जेको समूरा मामला ॾिसे थी सिंध में फरियाल टालपुर साहिबा उनखे, इहो ट्राइका जेको हुकूमत हलाए थो इहो ट्राइका ई सिलेक्शन कंदो आहे काबीना जी, वज़ीरनि जी, उन्हनि जे इवन टिकट्स जी, माण्हू पीपल्स पार्टी जी समूरा पीपल्स पार्टी जा मामला हलाईंदड़ इहो ट्रैक आहे जंहिंखे माण्हू सम्झंदा आहिनि त को पार्टी गॾियल इजलास या मशावरत करे उहो कंदी आहे, पर न, इहे ई टे शख़्सियतूं जेके आहिनि उन्हनि जो इस्तिकाक हूंदो आहे, उहे पंहिंजा फ़ैसिला ज़रूरु मंझराईंदा आहिनि। त सईद गनी त बची वियो, पर नासिर हुसैन शाह साहिबु जेको आहे सो CM न थी सघियो, जीअं हुनजी पंहिंजी बि ज़ाहिर आहे, हर MP जी ख़्वाहिश हूंदी आहे, हर वज़ीर जी ख़्वाहिश हूंदी आहे। नासिर हुसैन शाह साहिब जे बारे में इहो बि आहे त उहो जेको कंसर्न क्वार्टर्स आहिनि या जेके पावर्स आहिनि, रियल पावर्स, उन्हनि क्वार्टर्स में बि हुनजी सुठी आहे, पर हिन भेरे इहो थियो त शायदि मुराद अली शाह साहिब जी वधीक उते जेका पोख पोखियल आहे उहा कमु अची वई हुनखे, ऐं हुनजी जेका सीट चेंज कोन थी। नासिर हुसैन शाह साहिब जे मथां हिन वक़्तु मुख़्तलिफ़ मीडिया जेका आहे सोलर एनर्जी प्रोग्राम में करप्शन जा इल्ज़ाम बि हणी रही आहे, पर उहे इन खां पोइ अचण लॻा आहिनि जॾहिं इहा तब्दीली थी आहे, जेका काबीना में तब्दीली थी आहे। त ॻाल्हि जो तत्व इहो वञी बीठो आहे त असांजे माण्हुनि जूं ख़्वाहिशूं जेके आहिनि उहे पंहिंजूं पंहिंजूं हर को ख़बरूं ठाहे छॾींदो आहे त मूं वारो भोतार वज़ीर थींदो, सिहत जो वज़ीर थो थिए, वज़ीर दाख़िला थो थिए, को चए पियो त चीफ मिनिस्टर थिए, पर ईअं आहे कोन। ऐं काबीना में तब्दीली कहिड़ी थी, उहो सिंधीअ में चवंदा आहिनि, ॾाढा सिंधीअ में सुठा पहाका हूंदा आहिनि, चवंदा आहिनि अधो मुंहुं अधी जाई असां ओतिरे जो ओतिरा। त सिंध में बि वज़ीर जेकॾहिं चेंज थिया आहिनि त माण्हुनि जी क़िस्मत कहिड़ी बदिलबी, कहिड़ी क़िस्मत बदिलाईंदा माण्हुनि जी, जेके वज़ीर चेंज थिया आहिनि। हिन वक़्तु हिकिड़ो ई वज़ीर नओं इंडक्ट थियो आहे, इस्माइल राउ साहिबु, त माण्हू एॾो उन में ख़प्त में हूंदा आहिनि, एॾी परेशानी में हूंदा आहिनि त यार हीउ चेंज थी वियो त बसि सिंध में अमन अमान थी वेंदो, हीअं थी वेंदो, ईअं आहे कोन, ईअं आहे कोन। ऐं असांजो आम माण्हू जेको आहे, मां नथो सम्झां त उहो हुकुमराननि जे केर बि वज़ीर हुजे, कबीर हुजे, केर बि हुजे, उनजी कंहिं एजेंडा ते आहे। एजेंडाऊं इक़्तिदारी ऐवाननि में ॿियूं आहिनि ऐं असां माण्हू हुश में ख़ुशि आहियूं, उहो हुश में ख़ुशी जारी रहूं त उन खां वधीक छा थो करे सघिजे। हुन सां गॾो गॾु ॿियो भंड तव्हां इहो अॼुकल्ह जाम हले थो पियो ख़्वाजा आसिफ साहिब जे बारे में। ख़्वाजा आसिफ साहिब सां ॿ जेके आहिनि से कंट्रोवर्सीज़ हलनि थियूं। ख़्वाजा आसिफ डिफेंस मिनिस्टर आहे, ज़ाहिर आहे उनजी हैसियत में हुन हिकिड़ो तमामु सीज़न जर्नलिस्ट आहे ऐं तिखा सुवाल कंदड़ जर्नलिस्ट आहे, मेहदी हसन। हुनजे अॻियां वञी इंटरव्यू ॾिनो, जेको हिकिड़ो मुकमिल तौर ते नाकाम इंटरव्यू हुयो ऐं उहो पंहिंजी का बि ॻाल्हि अॻियां हुनजे मञराए न सघियो। ऐं ॿी कंट्रावर्सी हुनजी जेका शमा जूनेजो साहिबु आहे उनजे बारे में, जेका पाण खे PhD चए थी ऐं उहा चए थी त मां एडवाइज़र आहियां प्राइम मिनिस्टर पाकिस्तान शहबाज शरीफ़ जी। हुनजे इन लफ़्ज़नि में इन करे बि सदाकत आहे त शमा जूनेजो ॾांहुं जेके पाकिस्तान जे प्राइम मिनिस्टर लंडन में मुख़्तलिफ़ एम्बेसीज़ में मुख़्तलिफ़ माण्हुनि ॾे ऐं प्रोमिनेंट पर्सनैलिटीज़ ॾे हाणे हिन ई सीज़न में अंब मोकिलिया हुआ। उन्हनि में शमा जूनेजो ऐं उनजी धीउ बि पंहिंजे ट्विटर अकाउंट ते उहो फोटो रखिया हुआ त प्राइम मिनिस्टर जो शुक्रिया अदा कयो त असांखे हुन अंब मोकिलिया आहिनि, उनखे शाबाश आहे। शमा जूनेजो शुरूआत में या
91-92 जी ॻाल्हि आहे, सन 1991-92 जी। आउं सिंध यूनिवर्सिटी मास कम्युनिकेशन जो शागिर्दु हुउसि फाइनल ईयर जो। उन वक़्तु इबरत में कमु कंदो हुउसि। इबरत मैगज़ीन जो हिकिड़ो मैगज़ीन हूंदो, इबरत मैगज़ीन सेक्शन, उन में बि हिकिड़ो वरी मैगज़ीन निकिरंदो औरतुनि जे लाइ, ख़ासि करे बख़्तावर जे नाले सां। उन बख़्तावर रिसाले जो एडिटर, सब एडिटर तौरु असां गॾिजी कमु कंदा हुआसीं। शमा जूणे जो खे इंडक्ट कयो गफ़ूर करीमी साहिबु। उन वक़्तु उनजो सेक्शन जो इंचार्ज हूंदो गफ़ूर करीमी। सो शमा जूणे जो उन ज़माने में अञा ड्रामनि में, सिंधी ड्रामनि में, ख़ासि करे हथे गुल मेहंदी जेको हफ़ीज़ कुंवर जो लिखियलु ऐं बैदिल मसरूर जो शायदि प्रोड्यूस कयल हुयो, उन ड्रामे में कमु कंदी हुई। ऐं उन ड्रामे सबबु यूनिवर्सिटी में बि हुनजी हलचल हूंदी हुई। आर्ट्स फैकल्टी जे अॻियां जॾहिं उहो घुमंदी हुई त पोइ छोकिरा छोकिरनि जो लश्कर उनजे पोयां हूंदो। उन ई ज़माने में हिकिड़ो ASP हूंदो हुयो, मुंहिंजे ख़्याल काज़ी साहिबु को हूंदो हुयो। उन हुन जो काफ़ी पीछो बि कयो, जीअं थींदो आहे उन ज़माने जी जवानी में। उन खां पोइ ॿिन्ही जो शादी थी वई ऐं शादीअ जे कुझु वक़्त खां पोइ हू ॿाहिरि हलिया विया। उन खां प्रमोशन थियो उन काई साहिब जो। पोइ वरी हुनजी ॿाहिरि जीअं ऑफिसर्स जूं लॻंदियूं आहिनि अक़वाम मुतहदा में ड्यूटियूं वग़ैरह, जीअं ऑफिसर्स जूं लॻंदियूं आहिनि ड्यूटियूं वग़ैरह, ईअं हुनजी ड्यूटी लॻी ऐं हू हलियो वियो ॿाहिरि। मुख़्तलिफ़ मुल्कनि में उन्हनि सर्व कयो। शमा जूणे जो उन ज़माने में ई पंहिंजी तबियत में तमामु घणी जेका असां उहा चिड़ाक हूंदी हुई। असांजो दोस्त हिकिड़ो शाइर आहे अनवर डिंगड़ाई, उहो मूंखे विज़िट करणु आयो। कमरे में असां हिकिड़े में वेहंदा हुआसीं, पंहिंजे कमरे में हुनखे विहारे मां हेठि वियुमि। इंचार्ज हुन वक़्तु हूंदो याकूब जोयो। याकूब जोयो ॾांहुं हीअ दांह खणी वई त हीउ शाइर जेको वेठल आहे उहो मूंखे घूरे घूरे ॾिसे थो ऐं उहो हिरासमेंट जो केस आहे। असां वरी माफ़ियूं तलाफ़ियूं वठी उनखां याकूब जोए साहिब खां मसे मसे अनवर डिंगड़ाई खे बचायो। बहरहाल उहे त माज़ी जूं ॻाल्हियूं आहिनि। शमा जूणे जो बेसिकली कोटड़ी पुराणी जी आहे। उनजो फादर अख़बार में कमु कंदो हुयो। हुन जूं जेके मुख़्तलिफ़ हिकिड़ी ॿी हुनजी नंढी भेण उन बि अदाकारी कई ऐं हुन सां गॾोगॾु हुनजी ॿी भेण उहा टीचर हेड मिस्ट्रेस थी करे शायदि रिटायर थी आहे हाणे। त ख़ानदान उनजो हिते पस मंज़र जेको आहे सो इहो आहे। उन सां गॾोगॾु अॻियां वधी करे हुन मुख़्तलिफ़ कमु कया। पोइ पंहिंजो पाण खे हाणे हू अकेडमिक सॾाए थी त मां अकेडमिया आहियां ऐं हुनजे अकेडमिया या हुनजे दावाउनि ते इन करे बि क्वेश्चन उथिया आहिनि त हूअ इसराइल जे बारे में हिमायत में, इसराइल जी हिमायत में केतिरियूं जेको सो ट्वीट्स हुनजा पुराणा ट्वीट्स आहिनि उहे साम्हूं आया आहिनि, जंहिंजे करे तमामु घणो जेको PTI जे कारकुननि सोशल मीडिया ते माण्हुनि इहो चयो आहे त भई हेॾो सारो हाई पावरफुल जेको डेलीगेशन आहे उन में ही जेका औरत आहे इहा कीअं वेठी आहे। ऐं ख्वाजा आसिफ़ जे मथां एतिरो प्रेशर पियो जो हुन त डिनाए करे छॾियो, चयो मूंखे ख़बर न आहे त इहा ख़ातून केरु आहे, मुंहिंजे पोयां छो वेठी आहे। त वरी फॉरेन ऑफिस अची वई, उन चयो त बाबा असांखे बि ख़बर न आहे त हीअ केरु आहे। इहो लिस्ट में नाला कीअं विया। यूनाइटेड नेशन वारनि चयो आहे त पाकिस्तान जे पारां जेका आया असां वटि लिस्ट आई उन में हिन जो नालो हुयो ऐं उन में असां नालो ॾिनो आहे। त हिकिड़ो ईअं सम्झो हॉट वाटर्स में अची विया आहिनि। शमा जूणे जेके मुंहिंजो ख़्यालु आहे इन करे बि मुस्लिम लीग नवाज़ ऐं ख़ासि करे शहबाज शरीफ़ जी कैबिनेट जो उन करे बि हायर कयो हूंदो लंडन में, छो त जेके ॿाहिरि वेठल पाकिस्तानी आहिनि उन्हनि वटि तमामु घणी जेका असां मुस्लिम लीग नवाज़ जी जेका आहे उहा घटिताई आहे ऐं उन्हनि जी सपोर्ट न आहे। उहा सपोर्ट हासिलु करण लाइ, छो त लंडन में हू जॾहिं बि वेंदा आहिनि त उन्हनि खे PTI जा कारकुन तमामु घणो घेरो कंदा आहिनि। उहे पंहिंजे मुस्लिम लीग नवाज़ जेके ॿाहिरि वेठल पाकिस्तानी आहिनि उन्हनि में पंहिंजो को न को माण्हू पंहिंजी का न का लॉबी ठाहिण लाइ इन क़िस्म जूं जेके पढ़ियल लिखियल बि हुजनि औरतूं जेके ॻाल्हाए बि सघनि, मुख़्तलिफ़ फोरम्स ते बि हुजनि, ट्विटर हैंडल बि हुजे उन्हनि जो, त उन करे हुननि खे हायर कयो हूंदो। पोइ उन में अॻियां वधी करे हुन त शमा जूणे जो चई छॾियो त बाबा मां ख्वाजा आसिफ़ सां गॾु वेठी आहियां, मूंखे डिनाए कीअं थो करे। मां त उतां निकिरी 40 मिंटनि ताईं लॉबी में इंतज़ारु बि हिन सां गॾु कयो, वरी गाॾीअ में कार में बि गॾु वेही करे हिन सां मां होटल वई आहियां। त मुख़्तलिफ़ दावा आहिनि, उन में केतिरी कंहिंजी सदाकत आहे इहो ख्वाजा आसिफ़ पाण ॿुधाईंदो या त जेको सो हुकूमत पाकिस्तान ऐं प्राइम मिनिस्टर जेको शहबाज शरीफ़ साहिबु आहे उनखे इहा ख़बर हूंदी त हुन इहो छो विहारियो। इन क़िस्म जा जेके एम्ब्रेसमेंट आहे उहा पाकिस्तान खे तॾहिं बि थी जॾहिं मेहदी हसन जहिड़े जनरल्स जे अॻियां ख्वाजा आसिफ़ वेठो वञे। ख्वाजा आसिफ़ खे सभिनी ख़बर न आहे, उन सभिनी माण्हुनि खे पाकिस्तानी जेको आहे सहाफ़ी सम्झो अलाए छा ॿाहिरि वेठल जेके सहाफ़ी आहिनि। मेहदी रज़ा हसन हुनजो नालो आहे, ब्रिटिश अमेरिकन आहे
ऐं उन जा जेके पेरेंट्स आहिनि उहे अहमदाबाद इंडिया मां विया हुआ, उहे शिया मुस्लमान आहिनि, अहमदाबाद इंडिया में विया हुआ। उनजो फादर जेको आहे उहो इंजीनियर आहे ऐं उनजी मदर उहा डॉक्टर आहे, पर पाण उन्हनि सभिनी शयुनि खां हटी करे हिकिड़ो बेबाक क़िस्म जो जर्नलिस्ट आहे जंहिंजे अॻियां बीही रहणु तमामु ॾुखी ॻाल्हि आहे। अहिड़ा सुवाल हू कंदो आहे जो उन ख्वाजा आसिफ जो इहो मशहूरु हाणे इहो टुकड़ा अचनि था न इंटरव्यू जा, जंहिंमें हुन चयो त ट्विटर अकाउंट जेको आहे सो जेल मां हलाए थो इमरान ख़ान, त हुन चयसि त कुझु वक़्तु अॻु में त तव्हां चयो त हुनजो ट्विटर अकाउंट इंडिया मां थो हले, तव्हां वाज़े त कयो। त हू चएसि थो तूं ॿुधाए न, चए थो त इल्ज़ाम तव्हां लॻायो त प्रूव बि तव्हां कयो न। हुन सां गॾोगॾु हुन पोइ इहो चयो त तव्हां डिफेंस मिनिस्टर आहियो, जनरल आसिम मुनीर जेको आहे सो को फ़ैसिलो करियो ऐं तव्हां ॿियो फ़ैसिलो कयो, त ॿिन्ही मां ॻाल्हि कंहिंजी हलंदी? ख्वाजा आसिफ ख़ामोश थी थो वञे। हू चए थो तव्हां में एतिरो आहे त कंहिं में टॉप जेको जनरल आहे उनखे त हुन बि ॾिसो अमेरिका जो, त अमेरिका में बि डीप स्टेट आहे, हुन चयो सही आहे, पर हितां जो डिफेंस मिनिस्टर टॉप कंहिं न कंहिं जनरल खे फायर करे सघे थो, तव्हां ईअं करे सघो था? हुन जा एॾा सवाल तिखा हुआ मेहदी जा। मेहदी ज़ाहिर आहे उहो ऑक्सफोर्ड जो पढ़ियल आहे, उहो क्राइस्ट चर्च जेको यूनिवर्सिटी ऑफ ऑक्सफोर्ड आहे उन मां हुनजी बैचलर थियल आहे फिलोसफी पॉलिटिकल साइंस ऐं इकोनॉमी में। उन माण्हूअ जे अॻियां चङो भलो जेको अॻुवान आहे सियासी उहो न वेही सघंदो आहे, उन में वञी ख्वाजा आसिफ जहिड़े माण्हू खे विहारियनि जेको पंहिंजे हिते पाकिस्तानी चैनलनि ते जेका आहे उर्दू बि सही न ॻाल्हाए सघंदो आहे, उन में पंजाबी मिक्स कंदो आहे, पंजाबी मिक्स करे पंजाबी जा मिसाल ॿुधाईंदो रहंदो आहे, ॻोठाणो माण्हू। हाणे इहे माण्हूअ खे तव्हां विहारियो था ऐं उन वक़्तु जंहिं वक़्तु ट्रंप जहिड़े माण्हूअ सां, ट्रंप जहिड़े सदर सां तव्हांजे वज़ीर आज़म जी मुलाक़ात थी आहे, चीफ ऑफ आर्मी स्टाफ जी मुलाक़ात थी आहे, वॾा टहक भागपुर सभु शयूं, हिकिड़ो पॉज़िटिव वाइब्स जंहिंखे चऊं था उहे वयूं आहिनि। उन वक़्तु ख्वाजा आसिफ जो इंटरव्यू ऐं ख़ुदि शमा जुनेजो जो फोटो ॿई उन्हनि जे लाइ हिकिड़ी वॾी इम्प्रेसमेंट ज़रूरु क्रिएट कंदियूं। ऐं हाणे मुस्लिम लीग नवाज़ खे ज़रूरु सोचणु घुरिजे त उहे PTI खे कवर करण लाइ परॾेह में वेठल कंहिं बि औरत खे, कंहिं बि मर्द खे हायर करण खां अॻु में हुनजो पस मंज़र ज़रूरु ॻोल्हिनि ऐं उहो ज़रूरु ॿुधाइनि त एॾे हाई सिक्योरिटी जेको डेलीगेशन आहे उन में इन क़िस्म जूं औरतूं कीअं थियूं अची वेहनि। तव्हां सभिनी जी महिरबानी। वरी कंहिं ॿिए वीलाग सां गॾु हाज़िर थींदासीं, तेसिताईं अलाह वाही।